नइ हे का घर म कोनो? नइ हे का कोनो? ओए। कोन हे बाबू? अरे, मैं सरकार तरफ से आ रहेंव जनगणना लिखे बर। त का पूछना हे बाबू जनगणना म? अरे, कुछ सवाल पूछना रहिस हे। घर म कतेक कुल सदस्य हवा, थोड़ा बता दे मोला। कुल मिला के सदस्य अइसन हमन आठ झन रहिथन साहब। आठ झन रहिथा। हाँ। त का का नाम हे सब झन के, नाम ला थोड़ा बता तो मोला। एक झन मोर दाई, एक झन मोर ददा, अउ बाकी पांच झन कुकुर। भाई, मैं ह इंसान मन के संख्या ल पूछे हंव, तैं ओमा कुकुर बिलई ल तको जोड़त हस यार। बैठ के हम थोड़ा घाम भी करत हे, थोड़ा बैठ के जनगणना ले लेवा। चल ठीक हे। हाँ, तू ओ बात ला छोड़, तुंहर घर म कै झन कते कते कमाथा तेन ला बतावा चला। सबे झन कमाथन सर, एको झन खाली नइ रहन। हाँ, का का कमाथा? दोस्त मन लंग ले ना सुबह गाली कमाथन। मोर ददा मार के मोला पुण्य कमाथे। मोर दाई ह मोला डांट के आशीर्वाद कमाथे। चल। अरे भाई, मोर नौकरी खतरा में, तोर घर जनगणना म आहत, मैं पागल हो जाहूँ भाई। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। रुक ना सर, रुक ना सर, अभी हमर घर के मुर्गा मन के कमाई ह बचे हे।